देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। ओ दीदी, क्या कर रहे हो? कुछ नहीं छोटी, बस ऐसे ही घर का छोटा छोटा काम कर रही थी। सुनो ना दीदी, आपसे एक काम था। हाँ छोटी, बोल ना, का काम रहिस? जल्दी बोल, मोके बहुत सारा काम करे बर हे। दीदी सुन ना ओ, चल ना पार्लर जाबो। ददा, तैं का करे जाबे ओ पार्लर ओ? बाल हाईलाइट करवाना हे, फेशियल करवाना हे, थ्रेडिंग बनवाना हे, चल ना ओ जाबो। ददा, तैं अतका बड़ हो गए हस, तैं बाल हाईलाइट करवाबे? कतका कन तोर बाल हे ओ, हाईलाइट करवाहूँ कहत हस। मैं नहीं करवा सकों का हाईलाइट? तैं जब भी बोलथस त अइसने मार देथस ओ तैं। मोर सब सहेली मन करवाए जाथे ओ, मोका आके बताथे त महूँ कर सकतेंव, त मैं जब भी बोलथों त तैं अइसने मार देथस। मारों नहीं तो का करों, तोर आरती उतारों, तोर कुछु लगथे? नहीं, अतका त नान कन टूरी हस, अउ तोर ठीक से बाल तको नहीं बाढ़े हे, अउ हाईलाइट करवाहूँ कथस, थ्रेडिंग बनवाहूँ कथस, जानथस कतका पिराथे ओमा? अइसे बनवाए के शौक लागत हे, बनवाए दे, तोर सहेली मन बनवात हे तो, जतका उनका बनवाए के शौक हे तो। नान कन हस, हेयर बैंड लगाथस अउ बाल का कटवाए हस, अइसने रहिबे तो कोई जरूरत नहीं बनवाए के, नहीं तो अम्मा नंग ना तो लिगरी लगा के अच्छा से तो गारी खवाहूँ। का होगे रे? काहे तुमन लड़त ह रे? काहे, का होगे? कतका आवाज आथे किचन ले? कुछु नहीं अम्मा, दीदी कना पैसा मांगत रहेंव त नहीं दिस हवय। का करबे तैं पैसा का? काले तोका 10 रुपया दिए रहेंव ना, का करे हस अतका पैसा का तैं? ले ना, अब बता ना ओ, का करबे तैं 10 रुपया का? मांगत हस ना, ले मांग के दिखा अम्मा नंग। जात हँव मैं इहाँ से, इकर कना बोले के कोई मतलब नहीं, इमन मोर बात ला नहीं सुने, जात हँव मैं।